भैंसी का सूखल घास हिरवा के खियावे थी। कोई अते पता ना है कहानी कहाँ हथन गेल। कोई ई होली के टाइम आवे हल, अब का पता खात हल तो कुछ दाम मिलत हल। अब का हम कहूँ। No, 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 no. बाहर कर दो कौन नटी है हैं? चार गो आदमी आवे लागे है, तनी बस बिछौना बिछा देते है, सब हथियारी मारले रहे। आज नटिनिया का मारबे जरूर, आज मारबै है, चाहे भागी हो चाहे रही हो। तार बाद हमें से घूर करके आवा घरे कर, होने से आवा तो एने कर, लेकिन ओकरा बुझा है सब। आग आम तो पर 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 करत रहत हैं। आज मारबे तो जरूर है। का कर हूँ जी? का करी थली लोग कितना हमसे बाहर ले हल गोबरा उबरा तीर के अरे तो खांसी छोटा निर्वासा देखा तो ई में अब घास खांसिया उस छूट देखा है। मावे ती तर को कुछ ना बुझाई तो मैंने बताया तो तैयारी सब अयोध्या चल गेल था जा। अब सब तैयारी हो के हम अथी अयोध्या अयोध्या जाना तैयार ही जी, कहीं ना ले जाबा, सब कोई घूम लेला अयोध्या जाला। तो ई साफ सुफ क्या करते हो तोर बाप? तब हो गई तो अयोध्या में जाना तैयारी हाली कर ले हम। अब तो हमरे पर खिसिया लगल, मारे अच्छा लगल। अयोध्या जाला आओ ता सब। अच्छा तो चल जो नहा फिज के तैयार हो, हम नहा फिज के तैयार थी जो ले जब वही शर्त पर कि सबसे पहले घर अंगना सफाई कर जाके तब अयोध्या ले जबो। पहले यहाँ शुद्ध रहबे तबे न हो शुद्ध होबे। ठीक बता जाती सफाई उफाई कर दे हो चल ही। जो जल्दी जल्दी जो जल्दी ए भैया, छोटा निर्वासा पीलो। काहेला बाबा मैया बियाह करल पिलो आवा पिटले रहा है, ढोल बना ले रहा है यार। कोई सब मजे में न लगे थे हमार घर द्वार तो बहुत बढ़िया एकदम सफाई करके रख ले हैं। चला जाए अयोध्या में, वहीं मनावल जाए, तनी रामलला से भेंट मुलाकात भी हो जाए और तनी दर्शन पर्सन भी करिए तनी बढ़िया से। ऐना बनवाकर निगत न रही है, वहाँ जा करके तनी बढ़िया से तनी अथी चेहरा मोहरा बना के और वहाँ रामलला से भेंट कर ले। अच्छा ये बताओ भैया कहाँ गए थे? का जाने भैया वो उन्हीं कन तो गेल थे, अभी तक आवते हथुन। तो भैया आ जतन हल तब ना। वो भैया गेल थो ना कि थोड़ा साफ सुथरा कर के रख, ओकर बाद में हम आवा ही। अभी तक कलथुन है, का जाने कहाँ गेलथुन। अरे तो पैसा भैया ने देथू। तब भैया के देखा ना अभी ओनी बोलावा गेलथे भैया के हम लोग कि हम आवा ही। का जाने कहाँ हाथी गेल कि का काम करे चल गेल थी। ना काम कर तो ना करत हो, काम कर ना कहीं तो करत हो कि हम आवा ही है। हम कहले कि घूमे ले, ले चल हमरा, ताकि ठीक आवा ही है। तो जाए पड़ते भैया के बोलावे। देखा ना दूर में से बैठल। ठीक है जाए सुबह हम तो बोला के ले आवे। ठीक है। और तू तनी एकदम बढ़िया से तैयार होके रह। ठीक ठीक है ना? हाँ ठीक ठीक। आए हो भैया यहाँ का कर था हो? अरे तोरा ऐसन तो हम भाइये ने देखली रे हैं। ई देख ई का कहले ही गैयन के रे, ई एक न कुटी देले हैं न सानी देले हैं, ऐसी ई ठठाई से खिया उआ के बांध ली है। ई खियले हैं से हमरा न लोकै थे। अच्छा अभी सब हैं? ना खियली, ठीक है हम ना खियली, जितना खलकी उतना खलती है। अब ये काम करो भैया, हाँ। फिर अयोध्या जी चले के प्लान है। अयोध्या चले ला हो? हाँ चला अयोध्या। अयोध्या तो बड़ी दूर हो। तो दूर है तो का होते? अयोध्या जाए के लिए तो पूरा पैसा न चाहो। हाँ तो पैसा चाहिए ना। लेकिन सुनै थी हो का कि का तो गाड़ी फ्री है अयोध्या जाएला। तो गाड़ी तो खैर मोदी सरकार हती फ्री कर देले। अच्छा तो वहाँ खाबा का सकर खन रास्तावा में खाए पिए ला चाहू न हो। गाड़ी है घोड़ा है सब में खाए ला है ना। चलो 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 घरे प्लान बनते, चलो हैं? चलो ना घरे हो। चल चल चल, लेकिन देख तनी गाय भैंस पर ये सब गोरू पर डांगर पर ध्यान दे। जात खाने खिया के बांध भी खूब। हाँ लाठी से हुर हुर के खिया दी। चलो अरे चल। चल चल चल। हाँ भैया। हाँ बोल। पैसा दो ना। पैसवा? हाँ हो। अरे पैसवा तो बाबू जैसे कि हमारा पास हो अभी एको रुपया हो। आए हो भैया, 1.5-2 महीना से सेठवा भी काम करी तो हूँ न दिल का है। अरे उ साला ऐसन कंजूस सेठ हो ना बाबू। हाँ। कि का लगे थे कि 20-22 दिन काम कैली है और पैसा मांगे ही तो कहे कि कल ली है कल ली है कल ली है, यही तो कैले है। तो आज जा भैया और मांग के ले आवत है ना, चलबा। बतवा तो ठीक कही थे हो बाबू, काहे कि पूरा देश राम नाम के माला जपै थे। तो ठीक हो, सेठ के पास जाए थी हो और जाके ओकरा से पैसा मांग के लावे थी हो। हाँ। और जब तक तू सब तर तैयारी कर तब ना। हमरो कहा चले पड़ती भैया? अरे बुरबक जयबो मत करिए। काहे हो? तोर हम लक्षण जाना ही हो। का? तू जाबही तो सेठवा से लड़ झगड़ जबही तो जेहू पैसा मिलेला ओहू न मिलत। अच्छा तो भैया तू जा जल्दी। समझ ना? तो जा जल्दी त न जब तो चले थी आओ। हाँ जा। जय श्री राम। जय श्री राम। बुलावल हो। हाँ। अच्छा हमरा से ना होतवा, हमारा 22 दिन मजूरी जो तोरा ही कैले ही ना, ओकर तू पाई पाई हिसाब करके हमरा द। इतना जल्दबाजी कहाँ जा लगी है सब बाई में होले भुलावा। बताव सारा दुनिया मतलब कि अयोध्या पहुँचे थे, राम लल्ला के दर्शन करे थे सारा देश विदेश सब। तो हम जैसे अयोध्या जाके राम लल्ला के दर्शन न करम हैं? हमरा अयोध्या जाला है, भावा है और भाई ये कहले कि पैसा जहाँ से कमैला है वहाँ से मांग के ले आवा, पैसा हमरा चुपचाप दे दा। अरे तब अभी अभी काहे लागे तू इतना बेचैन होल, समझो कि बता देती तोरा मैंने अयोध्या जाना बहुत जरूरी है हो। जरूरी न है राम लल्ला के दर्शन करम। सुने में आयल है कि राम जी के हीरा मोती सोना पन्ना सब से पूरा श्रृंगार करल है। अब दर्शन करम ना, हमारा पैसा तो पैसा। अरे फ्री में गाड़ी जाए थे सब वाले बच्चे ओकरे पर चल जाइए। फ्री में गाड़िया पर न चल जाए। हाँ। और रास्तावा में खान पियम ना। अरे सब साधन है। ना ना ना, वो हमारा 22 दिन के तू हिसाब करके हमारा पैसा दे दा। तो ये बताव कि आज ऐसा समय पर तू अला है कि रविवार है तो बैंको तो बंद हवा। वो सब देखूं, हमारा वो सब कथा कहानी मत कहूँ, हमारा चुपचाप पैसा देव और न तो फिर हम यही मतलब कि हम पढ़ रहा हम राते दिन। No, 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 no. तो ये बात बताव कि रविवार के पड़ल रहबा राते दिन तो पैसा मिल जतवा। तो कुछ ना, हमारा पैसा दो। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। गोर लागे पंडित जी, जाए जजमान। गोर लागे थी। जय हो, जय हो। अरे देखो ना, हम 22 दिन कमीनी कैले ही। अच्छा। पैसा मांगी थी, अयोध्या जाला है से पैसा ना दे था। काहे सेठ जी पैसा ही सबके दो पैसा। अरे तो एखनी लागे कहली ना कि से गाड़ी रिजर्व से भेज दे थी, बस अब का करूं, सब जिद कर ले। अरे गाड़ी तो लाख फ्री है, बाकी फिर भी तो कुछ पैसा चाहिए। पैसा इसको काम किया है, दे दो, क्या दिक्कत है? कई दिन काम कर लिए हो भुला? 22 दिन, 22 दिन 300 रुपया एक दिन के जोड़ के दा हमरा। 300? हाँ। 300 मजदूरी तोर चली थे गाय खिलावे में खाली। हाँ। दे दो, क्या करोगे अब सबका अयोध्या दो, दो, दो पैसा। जाना है तब। लो। यही हमरा हो गेल। ई तो एको दिन के मजदूरी न दी। धरो। आ गया 500। अरे घूर के अब तब फिर काम करे लागी रहतो, सब जितने पैसा ले जेबो उतने खर्चा होतो। अब हमहू चले थी आ तुम्हारा घटतबो बढ़तबो तो दे देबो। ठीक है, तैयारी हो के आवा तो नहीं। अपनाहू का चलो। हाँ हाँ, हमू चलम। तो ठीक है, हम जाए से तैयारी करे। वो चलेंगे सेठ जी। तो कहलिए ना भुलावन के हाँ। कि पैसवा कम तो हुए दे देबो। ठीक है, तो आवा तैयारी। ठीक है, हम तैयारी करके आवे छी। पैसा दे दे का सेठवा भैया? अरे कहा कहियो बाबू, तनी हमरा ई कर कहू नोक झोंक हमरा साथ है। कहू कि आज एतवार हव, पैसा न देबो, अयोध्या जाके का करब? हम कि ना बाबू, हमरा जैसे कि हमरा एगो छोट भाई है, भवा है, सब तुम तैयारी कैले हो, तैयार है ना हो? एकदम तैयार है बा। दहुन भैया वाला धोतिया कुर्ता दहुन ला भैया, तू पहन के तैयार होवा। हम जैती ना हा तब मार दिया चार तबड़ा खींच करके सेठवा के। यार कमाल पैसा तू ना देबे हमार भाई अरे के। उ का कहियो, पंडित जी आ गेल थु ना, तो पंडित जी कहती कि देहू इनका पैसा राम। तब चले के भैया तो तैयार हो गए थो। हाँ तो चला। अब चले के हम। चले के, चले के अयोध्या। तैयार हो तो। हाँ सेठ जी, अब जय श्री राम। जय श्री राम। हाँ रेडी हो गए जजमान? एकदम एकदम तैयारी बा। चल ही नहीं गए ना, हाँ। एकदम हाँ चले एकदम के। चलना ही चलना है। ठीक है चलो। यहू चलता थू हमनिया जो रे। हाँ हाँ यहू चलते एकरा का छोड़ जजमान है तो तब सीटवा कैसे कैसे बैठबहू? सीटवा बैठबै तो हनु बैठियो ने, हमने दोनों बैठे एक जगह। पंडित जी एक तरफ जजमान बैठल, एक तरफ पंडित जी बैठल। जी सुनू पंडित जी, तो मैंने रोकल है। ओ पंडित जी सुनू, हाँ बोला। यहाँ से हमने रोड पर चलम हाँ हाँ आ रोड पर बस पकड़ ले, अब बस पकड़ के चल चलम गया, अच्छा। अब गया से ट्रेन पकड़ के सीधे अयोध्या। जय श्री राम। जय श्री राम।